घरे हाल हम भोग मेले चार। काळे काळे दन देख मेले चार। घरे हाल हम भोग मेले चार। काळे काळे दन देख मेले चार। ए काका ओ। घरे हाल हम भोग मेले चारे। घरे हाल हम भोग मेले चारे। शनी महाराज, अबे ताळे हम साधु संतेर शास्त्र देटे। दिटे। सुदाम देवेर इतिहास देटे। वा। महादेवेर इतिहास देटे, लंकार कु बंधाई। से दिटे। छनी। शास्त्रे माहिती आपण एवढी आरेचा। वा। हमन तो घर कोनी रे। हाव नी, पेना झुपडा। हमार बापदादा जंगलेर माई रे। रे। छनी। हा। आणि रिंगण बांधतानी रेते ते, वो हमारो घर बापू। वा, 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 वा। जंगलेर माई मोठे हिस्र प्राणी रेते ते। हवनी खाय। वाघ, भेडिया, सिंह, माजे मुजाय हत्ती। हा। आणि असे जंगली हिस्र प्राणीर समोर, वा, हम भरी जंगलेर माई रेवाळ ये बंजारा। शाबास। बणजारा। हा। बण म्हणजे वन। बणजारा। वनेर माई रेवाळो बणजारा। झाडी जंगलेर रेवाळो बणजारा। वसे हालतेर माई कु रे? को? कते तो घर हमारो। हा, घरच कोनी येतो। कसे दाड काढे बापू। वेला वेला ती। आज हमार वो मेहनतेरो चीज वेगी। वेगी। आणि कधीतरी अब शांतीती श्वास लेरेचा, श्वास। ले रे। घरे हाल हम भोग मेले चारे। इंग्रज लोक गुन्हेगार ठेराय। 81 वर्ष हमेन हराय। घरार पांढरो रोट मेले झारे। आराम कोनी र। हा। ए जीवन शांती कोनी र। सारको धासणो, लदणी, लदणी, लदणी। अरे गावडी ढोरून मिठी मार मारन रोयवाळ हम बंजारा। वा। छनी, केरडार गळो पकडन रोयवाळ। हा बनी। एकला लदळीन चले गे। केरडार गळो पकडन रोये। पुन्हा होटो भेटी करन गॅरंटी ती काई महाराज? कोनी। ई मूर्ती दिसावती ती काई? कोनी। रोगराईर काळेर माई ओवडी चले गे, मरगे, पडगे, झडगे, चले गे। अब लॉकडाऊनेमा आपण चल जाते तो यात्रा लोक कसे रेते? कते रेत महाराज? आचे आचे राजा महाराजा चले गे। चले गे। हावनी। आपण कुठसे झाडेर पान छा। आपण रेगे नशीबवान छा करन भजन सांभळ रे। छनी। लॉकडाऊनेमा लंगे आपण। लंगे। हा। कधीतरी पुण्याईरो जोर हमारो। करन आपणो भाग्यम छ करन भजन सांभळेन मळो। अतरी महामारी माईती लार रेगे। हो, ये झांजेवाळे कोरोना हेगो ते ठोकरा। ये ना। हा। ओर घरेवाळो ना, मी 14 दन घरेम तांगडी कोनी लिदी वर। कसे लेवाळ याडी? हा। लेनी। लेनी। आज कोई नाही रे, नाही कुणाचे कोणी। बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे। मेल्यावरती तुटतील बाबा सगळेच धागे दोरे। नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी। छनी। वा। ये जीवनेर माई कोई केरी छे? छेनी। कमाल रे वत्ताणीच महाराज। करतानी मदलसा, पाळणेर माई झोळी हलाती हलाती वो बाळकेन के लागी। काय? असो सुंदर घर, घरेर माई बाळकेन जन्म देना की। देना की। पाळणेर माई घाल दिनी। घाल दिनी। अन झोका हलाती मंत्र दिनी। वा, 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 वा। हा देह नाशिवंत, मलमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे, कृमी कीटकाचा सांदा, रवरवती दुर्गंधी रे, अवमंगळ सी बांधा। स्मरे त्या हरिहरा, शरण जाये गोविंदा, परियेसी मद लसा, सोहम जो जो रे बाळा, परियेसी मद लसा, सोहम जो जो रे बाळा। चले, ई शरीर नाशिवंत छ बाळा। हा। हाई घर, शरीर रूपी घर नाशिवंत छ, घरेरो काई भरोसो छेनी। शिबी केरी घर मारो, उंदर केरो घर मारो। कुकडी केरी घर मारो। माई कीडी मकोडा केरे घर मारो। घर मारो। घर छेनी। छेनी। करतानी जनावर देखो। हा। आयत्या बिळात नागोबा। वा, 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 वा। हुशार लोक कुकुर गे। हा। जनावर असो प्राणी छ, कराई घर बांधो कोनी। कोनी बांधो। दुसरे घरे माई आपणो बिराड मारो। चार बाजरी जनावर कन छ काई पाच चार पोता शिल्लक। अजगर देखो माऊली। हावनी, वो मनक्या खावच। राहावे पडूनी अजगरा सारिके। पण कुकाई बसरी सु। एक एक गुण ले सरीक छोडो। वा, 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 वा। करण केरेचा हम। हा। असे हाल भोगतानी अब शांतीती, असे समाधानेती घर बांधतानी अब आवगे छा। अब ये घरेर माई लढाई कोनी करी, लढाई। जन्मता केरा ए गुन्हेगार, दासा जोडी कर कर मरगे फार। अन जंगले मारिये सुख मेले चारा। ए याडी ए। जन्मता केरा ए गुन्हेगार, दासा जोडी कर कर मरगे फार। अन जंगले मरिये सुख मेले चारा। हमारी तेन पीठ कोनी लागी। हा। साटा, कोलिया, मरचा, कांदा, दुसरेर। वा। दुसरेर हमार काई? हावनी। हा, दुसरेर हमाली कर करन घर बांध बांधन हम संपगे महाराज। वा, आयुष्य संपाना गे। आयुष्य संपाना गे। वा, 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 वा। हा। हा। आणि अतराच कोनी। काई? साधू संत ऊच के लागे। काई? जंगलेर माई हम रेगे। रेगे। गुन्हेगार लोक केरा नाके। हावनी। आणि वतराज कोनी का महाराज? वा। धासा दोडी कर करन जीवन हमारो संपगो। आंगोळी कोनी र। वा। कोई वटा की गोरमाटीन चोर पकडा नाक। जेलेर माई नाकद। आणि जत छेनी वत इंग्रज लोक गुन्हेगार ठरायर बादेर माई। गुन्हेगारी। हम रानो माळ वेगे, रानो माळ। चोरी करेवाळा दुचार चोर। तरी हम नेनका ठराये चोर। अन पुटे पवार जेल मेले चारा। चोरी करेवाळ दुसर चोर। हा। तरी गुन्हेगार कोण आहेत ते? कोण? हम। हम। आपणेन गुन्हेगार ठहराय। लोक चोरी करनाकन आपणेन गुन्हेगार बणानाक। बणाव आपणेन गुन्हेगार। वा, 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 वा। हा। अतराच कोनी महाराज। हा। साटा तोडते तोडते हमार बापदादा के लागे, भगवान। भगवान। काई हमार नसीबेन आयो। साटा तोडेरो। कत हम पाप कर मेले ते। हवनी, कत, छनी? कत फेडेन आये। कतरी कतरा तरी सुखीती नींद लेलच क लागो। हा, पण हमनेन नींद छेनी। रातेर 12न गाडी आव जावच। वा, 12न कोनी, पाट 4न गारवा मायत उठन धासणू लागच। छनी? वटा मेले जो फेरणू लागच नी। फेरणू लागच कोनी? करतानी करेचा महाराज। वा। असे साधू संत केन चले गे। चले गे। आपुले आपण करावे सोडवण। संसार बंधन तोडावेगी। ई संसार फार विचित्र छ। हा, संसार केनी आपणेन मोकळो छोड। संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ। छनी? हा। ये तळमळ, तळमळ, तळमळ करते करते हम जायवाळ छा शेवट। शाबास। छनी? हावा। आणि करन भजन कसं? काई करायचं भजन? आज हमनून घर बांधनाके तो नातो समावून लागे। वा, वा, वा। प्रेम रखावं लागे। हा। नाहीतर घर बांधनाके, हा, रोज लढाई। हा, यो भियारो मुंडो एवढी, बाईरो मुंडो ओवडी। ओवडी। छिजार दुसरेर घरेर माई। आहा। वा, वा, वा। भूल मत भूल रे नातेन, नातेन। समाळ तार मातेन, मातेन। मारला राजा हाकेन। वा, वा, वा। ए, भूल मत भूल भिया नातेन। आहा, हा। छनी नातो तपावणा लागे। महाराज, कसो नातो छ हमारो? हा, कसो? कसो रेलो? हा। प्रेमेरो। हा, एकदम। मोकळो, राळेर दळिया नाही। वा, वा, वा। छनी? हवनी। पेटेर माई गाटे कोनी चाय। शाबास। हमार माई नफरतेर भावना न रे। हा, दूरित भावना न चाय। कस भावना चाय? हा, शुद्ध। शुद्ध। हा। हो, नातो तगातो हम जपू लागे। शाबास। करन कस भिया? हा। काले ताणी तू मारो वाटतो तो। आहा। लाडेती तारो मुंडो चाटतो तो। का भूलगो वेरी तू बापेन? आहा। म्हणलो राजा रे। ए काले ताणी तू मारो वाटतो तो। लाडेती तारो मुंडो चाटतो तो। का भूलगो वेरी तू बापेन? आहा, हा। अरे जोडी। ओ, छनी, नातो तगातो जपू लागे। याडी बाप। हा। काशी छ, तीरथ छ। छ। काशी मत जो रे, तीरथ मत जो तू। वा। याडी बापेरी सेवा करन जो तू। छनी? करतानी काशी तीरथ तारे घरेर माई छ, याडी बाप जीवते देव छ, वनूर पूजा कर आणि नंतर देवेर पूजा कर, देवेर पूजा कर। वेगो वाया याडी बाप चायनी। वाया रांगाडी तू धर्मपत्नीर ठामेम खातो तो। हा। वाया रांग याडीर ठामेर माई खातो, याडीर पदर पकडन रो। हा। पण अक्षदा माते पडगे, विचार बदलगे। बदलगे महाराज। वेगो वाया याडी बाप चायनी। नव